धक्का आ गया। भाई का फोन। हेलो। हेलो। हाँ भाई। बेबे, राम राम। राम राम भाई। ठीक सै? अरे हाँ, मैं तो ठीक सूं। तू सुणा, तू क्यां तै मरया मरया बोलै है? बेबे, आसंग कोनी कती, सूता बुखार चढ़ रहा है। आ जा नै घर नै तू। बुखार चढ़ गया घर नै? फेर दवाई पाणी कोनी ली है के? किम्मे कोनी लिया बेबे मन्नै, आ जा, कोई कोनी दवाणिया। भाई, तू चिंता ना करै, मैं है ना एक बार तेरी मौसी तै बात कर ल्यूं अर तेरे जीजा तै, ठीक है? आऊँ हूँ फेर मैं। आ जाइए बेबे। ठीक है भाई, ठीक। कड़ै चाली सवारी? वो माँ, मेरे भाई का फोन था अर उसकै बुखार हो रहा है अर तन्नै तो बेरा है, काके ताऊआं तै इतनी बोलचाल है कोनी। वो घर नै बुलावै है, जै थम कहो तो मैं जा आऊँ। हाँ, हाँ, क्यों नहीं? तेरे घर क्यां तै जमी नू थी अक तू अपणे भाई की सेवा करती रहवै सारी हाण। लेवै तीसरे दिन जा घर नै खड़ी हो जावै। और कोई फर्ज है के ना है तेरे? माँ, फर्ज तो भाई खातर भी तो है। अर तन्नै तो बेरा है, माँ बाप मरया पाछै एक मैं तो उसका सहारा हूँ। मैं जाके 2-3 घंटा में आ लूंगी। कित्ते कोनी मरै वो, समझगी? अर इसे बनाण आळे होते नै, चाचे ताऊआं गेली रूस र बण जावै। मेरा भी तो घर कुणबा सै, सारी उम्र अच्छी तरियां निभाई सै, अर तन्नै के करया? किम्मे भी नी। तो माँ, म्हारा कसूर थोड़ी ना है, राम नै माँ बाप ना छोड़े तो। खा गए थम, छोड़े के कोनी, मनहूस किते की। माँ, वो तो राम की मर्जी है ना, इब इसनै ठा लिए तो इसमें म्हारा के कसूर है? कसूर थारा कोन्या, कसूर तो म्हारा सै, जो तन्नै इस घर में ब्याह ल्याए हम। कोई बढ़िया खानदान की लाती, भरे भराए घर की, पर ना, या धरी थी कर्मां में। दे उरै नै फोन, अर काम कर ले अपणा, ना तेरी गुद्दी नै देख धरती में गड़ो दूंगी। जाऊंगी मैं घर नै। बेशर्माई का चोला पहर राख्या सै। कोई काम का सुख नी, एक काम करेगी, 70 काम खिंडावेगी। पौध्यां में पाणी दिया था या पाइप आड़ै खिंडा दी, कपड़े थे वे ल्याके कुर्सी पे गेर दिए। यानी के करके मानेगी? खून पी राख्या सै, बवासा तो के आगी घर में, समझ ए ना ठीक है, आज फेर स्टार्ट कर दिया इंजन। आज कौण लुक दिखा गया? अरे के बात है, क्यूं सींगां माटी ठा री सै? मैं सींगां माटी ना ठा री, समझ में आई बात? या जो तेरी बवासा है ना, इस तरह पल्लै पड़ी सै, मैंने को जीणा दुखी कर राख्या सै इसनै मेरा। सारी उम्र लिकड़ जागी थारी, हैं? ये चां चां में, चां चां में बड़े रहियो। कदे सासू बहू की, कदे बहू सासू की। अरे कोई दिन चैन तै भी रह लिया करो। चैन तै यार रहण तो कोनी देंदी। इसके भाई का फोन आया था। वो मरण नै हो रह्या सै, बीमार हो रह्या सै। फिर? फिर के? अरे तो मरण नै हो रह्या है तो के, बेरा लेणा सबका फर्ज सै। हाँ, उड़ै भेज दूं, छोरे नै भी उड़ै भेज दूं, उड़ै रह लेंगे। अरे तू क्यूं खामखा घेटवे में तै लिकड़न नै हो री सै? अरे पहले खेत में तै दुखी होकर आया हूँ, उस सीरी नै उसनै दुखी कर राख्या है। तू तो नुए दुखी रहेगा, तू तो अपणी जिंदगी तै दुखी सै। हाँ, मैं जिंदगी तै दुखी सूं। इसे इसे नमूने सैं ना मेरी गैल, ज्यां तै जिंदगी तै दुखी सूं। इब न्यू बताओ, इसती मैं ओड़ै भेज दूंगी, तो आड़ै नरा खर्चा लागेगा, उसनै ल्यावेगी, डॉक्टर कै दिखावेगी, एक हाल करेगी। मेरा तो घर ना हो गया, अनाथ आश्रम हो गया, लेवे कोई मुंह ठा कै आ जावै। अरे न्यू बता, आड़ै गाल में नरे कुत्ते टूक खां हैं, हैं? एक वो टूक खा लेगा तो के फांसी आवै है? आड़ै 10 तो धंधे करेगा। खाली पड़े दी कोई टूक ना मिलै, समझ में आई बात? अर वो तो बीमार सै, नरी दवाई गोली आवेंगी उसकी तो। के मना मर्द माणसां का बीमार होण ता, ठीक सै, जी कर रहा होगा आड़ै भाण धोरै आण नै, बीमार सै। अर मैं तन्नै कहूँ सूं, सुण ले, इसा सै, बुला ले उन्नै। आड़ै 10 धंधे करेगा ना घर के, अपणे आप ठीक हो जाएगा वो। के 10 धंधे करेगा? बीमार तो वो हूँ सै। अरे तू न्यू बता, खेत में सीरी काम करै सै ना, उसनै रुपये देण लाग रे, इसतै अच्छा वो फ्री में ना करेगा आण कने, हैं? टूक टूक का नौकर थ्याण लाग रहा, तेरे समझ में क्यों ना आमती? ठीक सै स्याणा, मेरै सारी बात समझ में आ गई सै। इब तो भीतर चाल कै बैठ अर मैं तेरे खातर चाय बणा कै ल्याऊं सूं। हाँ, ल्या दे। भीतर चालो, याड़ै तो मैं पाइप समेटूंगी। अच्छा, बणा ल्या दिए भाई। कदे कदे यो बुड्ढा भी बढ़िया बात कर देवै है। मैं तो न्यू सोचूं थी इसका दिमाग जा लिया घुटना में, पर ना गया। के करण लग रहा भाई? जेब बनाऊं मैं, सुनार की दुकान करूंगा। फिर तू मजाक करता रह सारी हाण। बात इसी कर, देख लिया कि पपीता काटण लग रहा है। भाई, मन्ने तेरे ते एक बात करनी थी। एक तो दो कर माँ, बता के डर लग गया मेरे ते। देख अंशु, तेरे साले की तबीयत ज्यादा खराब हो रही सै, और मैं तो न्यू कहूँ सूं, देख, उड़ै उसने रोटी पाणी खातर भी दिक्कत होती होगी, क्योंकि ना तो माँ सै ना बाप, और रही भाण, वा ब्याह के अपणे घर नै आगी। इब इसने भी आड़ै न्यू दुख होया रह सै कि मेरा भाई बीमार सै, तो उड़ै बेचारा बहुत तड़पे इतना जा सै। भाषण देने लग रही है, इससे बढ़िया मैं तन्ने न्यू कह दूं, उठा के धोरै जाया भाई। बेटा, रोज रोज जाण तै फायदा के सै? मैं तो न्यू सोचूं हूँ, अमित नै आड़े बुला लेवां। या बात भी माँ तेरी 100 रुपये की। या ए तो मैं कहूँ बेटा, न्यू है, आड़े रूसर इलाज भी हो जाएगा बालक का, और उसका जी भी लाग जाएगा, भरा पूरा कुणबा सै। हाँ, या बात तो ठीक है माँ। न्यू है, उरे भी सहारा हो जाएगा तन्ने, मैं बाहर भीतर चल जाऊँ, तो अपणा अमित पे किमे काम करा ले, और फिर मनीता का भी जी लाग रहा है, उसको न्यू टेंशन कोनी रहेगा अकेला घर में। हाँ भाई, मैं भी न्यू ए कहना चाहूँ थी, न्यू कहा करें, रिश्तेदार रिश्तेदार के काम आया करें, अगर इस टाइम पे हम काम नहीं आवांगे तो कौन आवेगा? बेरा माँ के होया करे, जिसका माँ बाप बैठे हों या चाचे ताऊ हो, रिश्तेदारी हो ना, तो आदमी न्यू सोच ले, ले भाई, उठै बैठ के टाइम पास हो जाएगा, उठै हो जाएगा। ये भी उसका आगे पीछे बेचारा का सै कौन, मनीता ही है। अब फिर आपां भी अगर उसने नहीं सोचांगे, उसके बारे में उसने नहीं बुलावांगे, तो फिर कौन बुलावेगा बता? चाचे ताऊ तो सैं तो सही, वे काम के तो अरे वे होए ना होए बराबर सैं माँ, वो तो ऐसा हो रहा है, अपना जो रमलू कोनी, वो अपना लाग रहा है गाम में, उसके चाचे ताऊ ने करी थी जो उनके गैल, वो कर देंगे उसके गैल, उनका तो ऐसा है। मैं गया कोनी कि मन्ने बेरा मेरे ससुराल आएगा, किसे किसे नहीं ससुरे। ठीक सै भाई, तो एक काम करिए, तू ले आइए जाके अमित ने। ओ my God, मैं क्यों लाऊंगा माँ, मैं ऑफिस में जाऊंगा, आ जाएगा वो, उसने चालना कोनी आंदा। ना बेटा, उसकी ज्यादा तबीयत खराब हो रही सै, ना चाल्या जावै बालक पे। ठीक सै माँ, छोटा चक्कू मंगा दे, मन्ने लेना पड़ेगा, मंगा के दे। ले आइए भाई, तू आंदी आणा है। ठीक सै, ले इन्ने डस्टबिन में फेंक दी बाहर ना माँ। यो धरया। अच्छा, ठीक। तू भी आलकस का पिटारा है, काम। इन्ने फ्रिज में धर दे फिर। काम तो बतावे ही बतावे। ठाली पड़े के आया माँ। नशा कसूता तेरी आँख्यां में, आज पीवण की टाला सै। अच्छा। और? रागनी गाण लग गया। क्यूकर चक्कर काटे? तन्ने देख के आप आ गया रागनी तो मैं। अच्छा, चक्कर तो मैं आपका वेट करूँ थी, कितनी देर होगी मन्ने उरै आई ने? ओ तेरी है, आपका इतनी इज्जत है। और बाट भी देख के थी फिर, हैं? सो उठना चाहिए करे। जरूरी है। और मैं तो आया नहीं हूँ डॉक्टर, सो उठे, दो चार गाल सुनूं, जब शांति पड़े मेरे जी ने। और मैं गाली दूंगी आपने, पागल हो रहे हो? मैं दूं गाली, मैं नावा घणी सुथरी। दिवाऊं गाली, थप्पड़ लागेंगे। मार दे थप्पड़, तेरे तो थप्पड़ भी घी जिसे लागे। एक फोन आया था, ऑफिस में तै न्यू का न्यू भाजा, ना जूते पहरे ना कुछ और, ना लवर में कौन अपनी सेटिंग ते मिलना आ गया। सेटिंग? हाँ तो क्या बोल रहे हैं? न्यू कहा करें यार, मेरा कोट थोड़ी ना है, यो आज का ट्रेंड चल रहा है यार, मन तो शोकर मानू, बाबू सोना ना कहे। बाबू सोना मन्ने कुआणी भी कोनी यार, सेटिंग आज के बाद मत कहिए, लुगाई हूँ तेरी। बनी तो ना है, होण आली लुगाई कह लूँ, फिर राजी। हाँ, सुन, घणे दिन हो गए बाबू ते गोली देते होने, कर ले घरक्यां ते बात। गोली देंदे? के बात होगी, तेरा बाबू ठीक तो है? बाबू न्यू तो ठीक है, बाबू मेरे ब्याह की तैयारी करने लग रहा है। अच्छा, मेरा होंदे होए ब्याह की तैयारी करे है किसी और ते, हैं? मेरा जिक्र लो धोरै भी नहीं। मैं तो बाबू ते जद बात करूंगी ना, जब आप अपने घर ने बात करोगे। आप कहो तो थे कि मेरे माँ बाबू आवेंगे मिलण ने। तो कर राखी है बात मन्ने यार, मन्ने थोड़ा टाइम तो दे। अरे बता पाए बालक सां, ये तो पहले तू लागी बालक जामण की सोचण। टेम कितना का टाइम देऊं सोकी? देख, मन्ने मेरी माँ तो कह राखी है, एक बार नौकरी नाकरी लाग जाऊं, अपने पायां पर खड़ा हो जाऊं यार, फिर ब्याह भी करदे रवांगे। टेंशन क्यों ले रही है तू? जब मैं रह यार। नौकरी तो ब्याह बाद में भी लाग सको आप, न्यू तो है ही कोना कि भाई मैं आपकी कापी पाड़ू हूँ। बेरा लग गया है, सारी किताबां उधेड़ करे तू सही बांध रही। सुगले। तो क्यों घणी भड़क लिया यार, सारी हाण ब्याह, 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 ब्याह। माफ कर लूंगा, थोड़ा टेम आ लेने दे। आगी समझ में? कद आओगा वो टेम, नू बता दो मन्ने आज फाइनल। आओगा जब बता दूंगा, तने भूख लाग रही है, मन्ने बेरा तू जा चिंग रही है, चल तने कुछ खुआ के ले आऊंगा। सुन, सेव पूरी खुआ लाइए। अरे तेरी के, डूब के मर गई, चल आ जा। चल। अरे कूद जाएगी? हाँ। अरे ये। ले बेटा, सुथरा काम हो गया यो तो। और खामखा बड़ा दुखी हो रहा था एकला। आसंग कोनी थी मौसा, बुखार घणा तेज था बस। हाँ, बेरा भाई, आसंग ना थी, जब तो उरे बुलाया है। तो दवाई दुई तो चाल रही होंगी मित्री? दवाई तो खत्म हो गई थी, ल्याणी पड़ेंगी। कोई बात ना, तू ल्या दिए भाई दवाई दो। मैं दवाई लाऊंगा बाबू, ले जाऊंगा ना। हाँ, ना ले जाने क्यों दुखी होगा, तू ल्या दिए दवाई डॉक्टर की पर्ची लेके ना। हाँ, तो पर्ची होगी ना तेरे पे? हाँ, पर्ची है। हाँ, बस। अर बेटी, जाके डांगरां का काम करिए, नीर आ उनने। एक बार वो चाह पानी प्या दे। ये चाह पानी बनाने खातर मैं रही, मेरे के टूट गए? अरे मैं ना बना पाऊंगी तो प्रीति रही भीतर। ठीक सै। और सही कहा है। मैं आ जाऊंगी एक डेढ़ घंटा में, तू इतने आराम कर लिए, हैं? ठीक है। हाँ, हाँ, कर लेगा, बढ़िया आराम कर लेगा, बता जिब्बे तो बुलाया सै। चिंता ना करे। ऊपर वाला कमरा खाली करवा रखा है इस ताईं। अर बेटा, तो ये दूध दाध के पी दिया। माँ तै है ना, मैं तने बैठा दिखूं ना ठाली, जद इतना काम या मेरी लेनी रखी 24 घंटे। भाई, काम तो करने पड़ेंगे, बिना करे के बता कड़ तै सरेगा। मौसी, दवाई की और कह दे, दवाई ल्या देगा। हाँ, हाँ बेटा, दवाई की भी कह दूंगी। और सुन, देख, के सुथरी बात बताऊंगी मैं तने। देख, तू एक बात बता, तू एकदम सही सै, क्यों ड्रामे कर रहा है? मौसी, सही कोनी, सही में बुखार चढ़ रहा है मेरा। अरे, और के बिगड़ा था? जवान बालकां के बुखार बुखूर तो होंदा रहा करे। बता, के पटमेली आवे थी? मर्द माणस जब न्यू बुखार में पड़े रहने लगे तो क्यूकर काम चलेगा? माड़ा ढेठ कर। उड़े कोए संभालने कोनी था मौसा। हाँ, ईब तो सारा कुणबा है ना संभालनिया। हाँ। क्यां की चिंता वाली बात सै? अरे तू एक काम कर, मेरे गेल खेत में चालिए, माड़ी खुभात करेगा, पसीना लिकड़ेगा, सारा बुखार उतर जाएगा। उड़े तो बावले तू एकला था, कोई तने संभालनिया ना था, ज्यां तै बुखार चढ़ रहा था। के स्याणा, आप किस तरह की बात करने लाग रहे हो? आपके पायां में दर्द हो रहा है, आप कहो नहीं थे। मैं एक काम करूंगी, आपने दवाई दुआ ल्याऊंगी। और मेरी बात सुन ले बेटा, खेत में चला जाइए, जे एक भी डंगर उड़ै पर मार गया ना, तो तेरा जीना हराम मैं कर दूंगी। और तेरा नहीं, तेरी बेबे का भी। अगर तू चाहवे है कि उसने मैं कती राणियां की तरियां राखूं, तो जिस बड़ मैं कहूँ ना, उस बड़ काम करे जा। और हाँ, अगर तेरी बेबे ने एक भी बात बेरा पाटी, तो ध्यान रख लिए, उसका बोरिया बिस्तरा गोल मैं कर दूंगी। और मेरे छोरे ते दुआ के ना तलाक, बढ़िया बहू ले आऊंगी। अरे के खुसर खुसर करण लाग गई तू इब? के सिखाओगी पहले दिन? दो चार दिन रहेगा घर में। जा बेटा तू, चिंता ना करे। अपने आप आदत पड़ जाएगा। कोई ना, न्यू जवान छोरे न्यू हिम्मत नहीं तोड़ा करते। मौसी, मेरी बेबे ने कुछ ना कहियो, मैं सारे काम कर दूंगा, कहोगे नु। अरे। देख कितना अच्छा बालक सै, भगवान कसम, जितनी अच्छी इसकी भाण सै ना, उतना ही अच्छा यो सै। ठीक सै बेटा, तू आड़ै आ गया, मैं थोड़ा सा काम में हाथ मेरा ही बट जाएगा। ये एक काम कर, खड़े हो और खींच ले। मौसा, कौन से खेत में जाना है? हाँ चल, मैं छोड़ के आऊंगा तने। कड़े छोड़ के आओगे? अरे एक बता, दिखाने जरूरी सै खेत है। फिरनी फिरनी हो लिए, वो जो एक वो लाग रहा है ना ट्यूबवेल उठै, वो अपने ही खेत सै। ट्यूबवेल आला में? हाँ, ट्यूबवेल आला में। ना बेटा, तू एक काम कर, तू चाल, मैं आऊँ हूँ पाछे पाछे, राही मैं फेट लूंगा तने। ठीक सै स्याणा, आराम तै लेके जाइयो, अच्छा? हाँ। और देख, चक्कर चुक्कर ना आ जावे, इस तै पानी पूनी प्याते रहियो। हाँ, हाँ, कोई बात नहीं। हाँ, हाँ, हिम्मत कर बेटा, हिम्मत कर तू चालण की, न्यू ना करे, गोडे ना तोड़े। अरे तू पहले दिन जी लेवगी के इसका? बात बात में जाया करे। इसा है, मेरा काम मैं मेरे तरीके तै करूंगी, बीच में ना टांग ना अड़ाओ। अरे तो मैं तने ठीक समझाऊं सूं, बीच में टांग ना अड़ाओ। पहले दिन लाग गई, ये किधर चला गया फिर? हाँ, चला जाएगा। उसने अपनी भाण तै बहुत घणा प्यार सै। जाओ। तो ठीक है, ले, मैं उन्हें रब्बा ला के आऊं हूँ। हाँ तो जाओ ना फिर। मेरा इनकी सामान से सारी इनकी मैंने कि मैं बताए जाऊंगा मने। सर पाटण नै हो रहा यार। मौसा देख ले, इब ती आया नहीं। आड़ै छोड़ दिया। ना पानी आड़ै ना और कुछ। पूरा दिन हो गया रुखाळ करदा नै। किसे आदमी है ये? मुंह पे किसे बोले हैं, पाछे तै किमें कहवै। बेबे खुशी खातर करना पड़ेगा, नहीं तो मेरी भाण नै घर तै काढ देंगे। प्रीति, ये किसके लगी मोटरसाइकिल पे? अरे अमित। हाँ बेबे। कित चल्या गया था तू? मैं तो उड़ै तै आई बिटोड़ा में, मन्नै घरां भी कोनी पाया। ना, मैं अब बोर हो गया था बैठा बैठा, ऊपर बैठा रहा। तबीयत ठीक है नहीं पे? नहीं, ठीक है, दवाई ले ली थी मैंने। पक्का? हाँ, दवाई ले ली थी। फिर मैंने मौसा तै कही, मौसा मेरा जी कोनी लाग रहा पड़्या पड़्या का। तो मौसा ने बोल्या, मैं घूम्या, खेतां कानी घूम्या और किते घूम्या। फिर मैं उड़ै खेत में चला गया था। अरे तू क्यां खातर जावै था, तेरी आसंग तो सै कोनी। अर पैदल पैदल गया है तू खेत में, वो हार के मारे फिर दोबारा चढ़ जाएगा बुखार। ना बेबे, किमे बुखार ना चढ़े। अर खेत में तो मोटरसाइकिल पे गया था मैं। अच्छा रे, स्याणा घणा हो गया, झूठ भी बोलण लग गया आजकल, हैं? बाइक तेरा जीजा लेके जा रहा है, किसने चलाण लाग रहा है तू? छोड़ के आया था बेबे फिर मैंने। अर वो ना, मैं ना रोटी खा के उल्टा उड़ै जाऊंगा, मेरा उड़ै सही जी लाग गया बेबे। ओ भाई, डट जा, तबीयत ठीक कर ले। माच्छर तन्नै बेरा है कितने हैं, खा जावेंगे उड़ै। उड़ै माच्छर कोनी बेबे कती भी, अर ना खुला खुला वातावरण में ना मेरा सही जी लाग गया है, ठीक हो गया मोड़ दो। अच्छा रे, मेरा भाई घणा ही समझदार हो गया। बचपन में जब तेरे तै न्यू कहा करदे ना, "चाल भाई खेत में," न्यू कहंदा, "ना, मन्नै तो गर्मी लागे है।" इब क्यूकर जी लाग जाएगा तेरा खेत में? बेबे, उड़ै सही माहौल है, एक नंबर है, कती खुला खुला। और एक बात और बताऊं? मन्नै एक चीज देखी थी। के देख लिया? भूत भात था के? भूत कोनी था बेबे, वो खेत में था ना मैं, जब प्रीति बेरा कोनी किसे छोरा गेल बैठ के जाती मोटरसाइकिल पर, तमने भेजा था? ना, वो तो कॉलेज में जा रही थी ना। ना बेबे, कॉलेज में तो कोनी थी, मोटरसाइकिल पे देखी थी मन्नै तो, हंसती हंसती जाती, बोलती उस गेल। घर तै तो वा न्यू कह के लिकड़ी थी, "आज भाभी आण में मैं लेट हो जाऊंगी।" उसके एक्स्ट्रा क्लास क्लूस बतावैं थे, ये एक्स्ट्रा क्लास चाल रही है। तू चिंता ना करे, तेरे जीजा नै आण दे, फिर मैं उसतै बात करूंगी, ठीक है? ठीक है। और तू 2-4 दिन रेस्ट कर ले भाई, फिर उसके बाद खेत में सो जाइए, मन्नै कोई दिक्कत कोनी। बेबे, रेस्ट उड़ै कर लूंगा मैं, इसा आड़ै करना, इसा उड़ै करना। सोवे तो मजा के कोठड़ा है, उसमें आराम तै बढ़िया कूलर लाग रहा है, पंखे लाग रहे हैं, खाट भी बिछ रही है, उड़ै सो जाना जाके। मन्नै कोनी है। बेबे, आड़ै कोनी जी लगता मेरा घर में। ठीक सै, तो रोटी बना दूं हूँ, दवाई लेके ना 1 घंटा तो रेस्ट कर लेगा, पाछै चल्या जाइए। ठीक सै, किते बिजली कोनी पड़ै इतने। मेरा रोटी घाल दे, मैं रोटी खा के चला जाऊंगा। हाँ, इब ले आई मेरे भाई खातर। ठीक सै। के करूँ बेबे, मजबूरी है, जाना पड़ा खेत में भी। क्या लाग रही है? कुछ ना, वो रोटी बनाण लाग रही थी। वो अमित न्यू बोल्या, खा के नै मैं खेत में चल्या जाऊंगा। अच्छा। हाँ, मेरा तो कहना मानता कोनी। जब थम कह दो उसने, 2-4 दिन आराम कर लेगा, खेत में फिर चल्या जावैगा। कह दूंगा तो मैं कह दूंगा, के बात हो गई? फिर मानता तो कोनी वो, न्यू कह, "ना बेबे, मैं तो आज खेत में ही सोऊंगा।" बालक सै, कई दिनां में आया उरै, तन्नै बेरा कद ब्याह में आया था, 1-2 दिन डट के गया था। वो बाद ही आया, अजीब सा तो फील होगा। एक तो खुद का घर हो और एक पूरा आदमी आओ तो तन्नै बेरा है यार इसी से। फिर भी उसकी तबीयत खराब है। और मैं न्यू कहूं थी, आपने कोई छोरा लेण खातर भेज्या था के प्रीति तै? मन्नै क्यों भेजा? मन्नै तो कोनी भेजा। तो प्रीति किसे के बाइक पर देखी है, मेरला भाई बतावै था, अमित न्यू बोल्या, "बेबे, दाऊ हंसती जावै थी, अर दाऊ मतलब उड़ै बैठी थी कि के बेरा कौन था, कौन नहीं था।" अच्छा, और कुछ? और तो के, तो प्रीति तै आप कर ले बात। के कहना चाह रही है तू? तू के छोरा का लांडा तू? छोरा के गैल देखी गई है तो छोरा ए के गैल बतावैगा ना। तेरा कहने का तरीका तो ये है, मेरा भाई ने देखी है, हंसती जावै थी, तो इसका मतलब क्या है? तुम तो आरोप लगाण लाग रहे हो उसके ऊपर सीधे सीधे। आरोप थोड़ी ना, तो पूछण में के जा है? अरे तो पूछना के होता, कॉलेज में आवे जावे है, के बेरा किसके गैल बैठ के चल गई हो, कोई जानकार हो, किसी छोरी का भाई हो, कोई और हो, लेने आ गया हो, लेट हो रही हो, सौ बात हो, यो के मतलब है कि बाइक पे बैठ के हंसती जावै थी? तो उसका भाई है, उसतै पूछ सकै है, जवान छोरी है वा, उन्नै कम तै कम इतनी तो चिंता होगी तन्नै, अक किसके गैल जावै है, किसके गैल आवै है, इसमें तो कोई वो कोनी ना एतराज वाली बात है। घणा ज्ञान देने की जरूरत नहीं है, या तेरी जबान है ना, गेटवा के भीतर राख ले, समझ गई? भाई हो तो पूछ लो, हमने बेरा म्हारी छोरी किसी है, किसी नहीं, वा चाहे 1 घंटा लेट हो जाओ, कदे भी किसी और गैल बैठ के कोनी जावै, टेम्पू में चल जाएगी, टेम्पू नहीं मिला ना, पैदल चली जाएगी। इतना मैं समझ जिए बस। अरे फिर भी ये बात सच होती हांडै, साला आया था घर खराब कर गया। ध्यान रखिए, अब दोबारा नहीं समझाऊंगा। इनका गैल तो काम हो रहा, पता क्या कमाई घाल लिया मेरी फोड़े था। टाला करते हैं तड़के दो दो। मनीषा, के करण लाग रही बेटा? वो माँ, अमित उड़े खेत में जावैगा तो उसकी खातर रोटी बनाऊं थी। फिर इतनी जल्दी? वो फिर खेत में नू कह था, मैं खेत में ही सोऊंगा। ये रोटी तो मैं बना दूंगी, तू एक काम कर, मीना होर के मिक्सी जा रही सै, आज चटनी बनावांगे। सिलबट्टा तो मेरा सब फोड़ दिया था हमने। तो माँ, थारा बेटा भी है उरे, और ना फिर उसने भेज दो, प्रीति ने कह दो, वा चली जावेगी। प्रीति इब कॉलेज में तै आई ना है और छोरा इब्बे ही बाहर न गया सै, किसने भेज दूं? तो मैं रोटी बना के चली जाऊंगी माँ। ये तो मैं बना दूंगी, को तेरे भाई ने भूखा मरण दूं ना मैं, समझ गई? और जा जल्दी लेके आइए। अमित, अमित। अमित, बेटा, खड़े हो। ले। के काटने हैं मौसी ये? काटने कोन्या, या तेरी खुराक है। खुराक? समझा कोनी मैं किमे। समझे कोनी, जाण बावला बन रहा है के? ये खानी है तने। ना मौसी, बेबे लेण जा रही है रोटी। अच्छा, रोटियां जोगा कोई काम करया है? पहले काम कर, समझ में आई बात, फिर रोटी मिलेंगी। और ना, रोटी तने फिर भी कोनी मिले। जब हम सारे जने घर की रोटी खा लेवांगे ना, बची तो एक आधी खा लिए। अरे तेरा बाप ने होटल कोनी खोल राख्या, जो तू लेवे है, फरमाइश अलग अलग धर देवे है। समझ में आई बात? जो मिले है ना, चुपचाप खा ले। मौसी, आया पता चाय भी ना पी है। फिर तेरा बाप आड़े डेयरी खुलवा के जा रहा है के? हैं? मट्ठे चाहिए इसने पीण ने। खड़े हो ली, ये ढोंग ना करे। रोटी तो खा लूंगा। जब तेरे ते एक बारी हाथ में दे दिए ना, दोबारा दोबारा ना बोलना, समझ गया? और तू जिस दिन आया था, मैं तेरे ते के बात समझाई थी, याद कोनी? याद दुआऊं? और याद दुआण की जरूरत कोन्या। एक काम करूँ, आज मैं वो खेल करे दूँ। ना, ना मौसी, ना, मैं चला जाऊंगा। हाँ, या हुई ना बात, सीधा खींच दे तू, जा। चलो, 20-25 हजार रुपये सीरी का हाथ में खामखा में जाया करते थे। ये ठीक सै, ये जो रुपये बचेंगे ना, एक गुट्ठी करवाऊंगी मैं अपनी। ओए होए होए। हे राम, थक गया है। बाबू, के करण लाग रहे हो? हाँ बेटी, बस कुछ ना, खेत में तो आया था, हार सा गया था। तू सुना, सब ठीक ठाक है? हाँ बाबू। तेरी पढ़ाई पढ़ूई ठीक चल रही है? हाँ। अच्छा चल, बहुत बढ़िया। वो मन्ने आप ते एक काम था। हाँ। थोड़े से पीसे चाहिए थे बाबू। पीसे चाहिए थे? हाँ। ए भोली, के करेगी पीसा का? के करया करां बाबू? ये तो तेरी फीस भर दी टाइम पे। न्यू बता, तेरी किताब ल्या दी। कॉलेज में पार्टी है बाबू, ड्रेस ल्याऊंगी और फिर ओड़ देणी है पार्टी खातर। ए, पार्टी पुर्टियां में ना रहा करते घणी। क्या था बाबू? बावली बोझड़ा, तने के बेरा? उल्टी आल लाग खामखा। कुछ ना होवे, पीसे देओगे कोन्या? तू के माने सै पीसे लिए बिना, हैं? मन्ने बेरा मुंह बना के बैठ जाएगी। हाँ, तने न्यू बेरा सै बाबू नाटै कोन्या। ए, ए, घणे सैं। ए। घणे कितने का है बाबू? 2000 रुपये ले रहा होगा। ये तो 2000 के हुए हो सैं। न्यू नहीं है जी, न्यू मत करे। इतने इतने रुपये लिया करे। ये इतने तो कॉलेज में पार्टी खातर देने हैं। हाँ, पार्टी खातर 100-50 रुपया की पार्टी हो है। हाँ, ड्रेस खातर और दे दी 5000। 5-5 हजार की ड्रेस। कितना 5-5 हजार की ड्रेस? छोरी, तेरे तो बता दी सै। एक बात बता बाबू। इतने महंगे महंगे लत्ते मैंने सारी उम्र में 5000 के ना पहरे। आपने कोनी पहरे, लेकिन हम पहरां हां। जमाने के साथ साथ बदलना पड़े है। हाँ, बदलना पड़े सै। हैं, सारी उम्र होगी, हम क्यां में ना बदले, बदलना पड़े सै। दे उरे ना आधे पीसे। ले, 1000 रुपये तो दे दे। इतने रुपया का के करेगी बावली? बावला हो रहा के बाबू, मैं ना देऊं 1 रुपया भी इसमें ते। ए, देख, किमे तमाकू पानी के तो छोड़ दे। अच्छा, जानी रुपये है कोन्या, बकवास ना करया कर सारी ना। सारे ना लूट लेगी, देख ले। छोरी भी कसूती सै। तो के करां, लाडली कोडली एक छोरी सै, नाट्या भी ना जामता। ले, रोटी खा ली, क्योंकि मन्ने बेरा है, मेरी माँ तन्ने रोटी ना खाने दे। रोटी, मैं ना मेरी बाहण खातर करण दे रहा हूँ, जो कुछ करूँ। फिर एक काम करना है, तू उरे तै चल्या जा, हम उसने ओटण लाग रहे, वो है बतेरी। किसी पागल बात करण लाग रही है? जब नू चल्या गया ना, तो मेरी बेबे बुरा मान जाएगी। और मन्ने बेरा मेरी बेबे गैल के करेंगे फिर ये। के करेंगे? कुछ ना करे। अच्छा, एक बात बूझनी तेरे ते। हाँ, बोल। मन्ने कल तू किसी छोरा गैल देखी थी मोटरसाइकिल पे। अच्छा, तो तन्ने बेरा पट गया कि मैं किसी और ते प्यार करूँ। के मतलब, के कर लेगा? बता दे घरक्यां ने। तो बताऊंगा मैं तो। हाँ, तो बता दे, तेरी बात पे यकीन कौन करेगा? यकीन करो या ना करो, मेरा बताने का फर्ज बना है। आंखें देखी माखी कोन खाई जा। और वो भी, मैंने इस घर का नमक खा रखे है, नमक हरामी मैं कर ना सकता। अच्छा, तो तन्ने इस बात का भी ज्ञान है कि तू नमक हराम कोनी। बहम काढ दिए, तू कुछ ना कर सकता। और जे चाहे तो आजमा के देख ले। भाई, माँ! के है? माँ, भाई! क्या हो गया? भाई, मैं इसते रोटी देण आई थी और इसने मेरा हाथ पकड़ लिया और जो अरे? झूठ बोल। झूठ बोल रहा है? हैं? झूठ बोल रहा है? ये लखण करणा आया था तू रे? हैं? कुछ ना करया मैं। कुछ कोनी करया। वो तो मैं उस दिन तै देखण लाग रहा हूँ। तेरी बेबे ने पहले ही कही थी कि उसने वो नू देख ली, वो नू कहा था, वो नू कहा था। मेरे तो ये समझ में आई है कि तेरे दिमाग में किमे और चाल रहा है, भीतर किमे और है। सही कहूँ, मैं सच्ची बताऊँ, मन्ने देखी थी या मोटरसाइकिल पे। भाई, यो झूठ बोल रहा है। झूठ बोल रहा है? मेरी बाहण की झूठ बोल रहा है तू? हैं? मन्ने कोन बेरा मेरी बाहण कहाँ है? तू घणा बड़ा बन रहा है, हैं? इससे मारे आया था उरे, म्हारा घर खराब करण खातर है। शर्म कोनी आती के तन्ने थोड़ी बहुत है? अरे या तो तेरे बाहण के घर की इज्जत सै, कम तै कम इतनी शर्म कर लेता। घर की इज्जत देख के बताऊं मैं जो बात सै, झूठ ना बोलता। भाई, यो बताओगा सच और झूठ? मैं करूँगा हिसाब आज नीचे, तू उरा ना आ जा। सही हो गया। न्यू कहा था कि मैं नमक हराम कोन्या, ये देखांगे। गर्मी कितनी कर रखी सै राम ने। कितनी शर्म को रखी है। की हो गया बेटा? के हो गया माँ? ये नू पूछ के कोनी होया, डूब के मर जाना चाहिए। इस घर में रख के इसमें छेद करण लाग रहा, थाली में खा के हो। कोई बात भी हुई होगी, बतावेगा भी। तेरी बेटी का हाथ पकड़ा था। ना मौसी, मन्ने हाथ ना पकड़या। इतनी हिम्मत, तन्ने मेरी छोरी का हाथ लगाया, जीणा कोनी के? मौसी, विश्वास तो करो ना मन्ने। ना, मैं विश्वास नहीं करती तेरी बातां पे। तो मौसी, मन्ने किमे गलती तो ना करी, के गलती है मेरी? मैं बताऊंगी तेरी गलती। तन्ने मेरा हाथ कोनी पकड़या और जबरदस्ती कोनी करी? क्यों झूठ बोलण लाग? मैं झूठ बोलूं भाई? रुक, मेरी बात सुन माँ, इसकी बाहण ने बुला। ना ना बेटा, उसती क्या खातर बुलावे है? खामखां यो तो सै निकम्मा, उसती बताओगा ना, टेंशन ले जाएगी, बीमार पड़ जाएगी खाट में। माँ, बेरा तो पाटना चाहिए, एक एक कुकर्म करण लाग रहा है उरा आके। कोई बात ना, इस चीज का भी समाधान है मेरे पे। आज के बाद मन्ने घर ना दिख जाएगी, खेत में रहेगा। ए माँ, आराम तै बोल ले ने। इब तू न्यू कह थी भीतर सै वा, इब रुक्के मारै तेज तेज। ना मौसी, किसे ने मत बताओ, मैं खेत में रह लूंगा। हाँ, तो तेरी इसे में भलाई रहेगी, नहीं तन्ने बेरा है ना, मैं के कर दूंगी। माँ, इसी के बात है? बेटा, इसी कोई बात कोन्या। इसने नौकरी के फार्म भर राखे सै और मन्ने इसे रुपये देने की कही थी, वे कोनी दूंगी मैं। बस मौसी, तू किमे मत कहिए। प्रीति, मैं तेरे पैर पकड़ूं हूँ। समझ गया। जा, रोटी ओड़े पहुंच जाएगी तेरी। जा, देखेगी है। अरे बेटा, ध्यान रखिए इसका, मन्ने तो किमे गलत लाग गया छोरे में, इसकी नजर गंदी है। अरे बेटी, तू भी ध्यान रखा कर अपना। ठीक सै। जा, ले चल कमरा में सो जा जाके। के हो गया? रात ने फोन ना फोन, फोन ना फोन, टेम तो देख लेंदी, के बात होगी सी? टेम देख के फेर आई हूँ, ठीक सै। आज तो पकड़े गई थी घर ने, घरक्यां ने सब ने बेरा पाट गया था। क्या का? क्या का के? तेरा मेरा। मुश्किल तै बहाना बनाकर हांडण के बहाने आई हूँ इब। तो हांड ले फिर, चला। देवता, मैं न्यू कहूँ, कै तो घर ने बात कर ले ब्याह की। अर इब तो वैसे भी ब्याह करना पड़ेगा। यार, ब्याह की कर लूंगा यार, आगे कद कर लेगा? कितने दिन हो गए तन्ने कहती होने? एक तो ठाडू मत बोल, आंदे जांदे घूमण आले ते के सोचेंगे? तो आराम तै कहते होने, घणे दिन हो गए। तो कर लूंगा, ये रटन छोड़ेगी को ना छोड़े? ईब कोना छोड़ सकूं, पहले तो के बेरा छोड़ देती, ईब कोना छोड़ूं। ईब के बिजली पड़गी, के आग लगी सी? मैं प्रेग्नेंट हूँ। प्रेग्नेंट? हाँ। यो कद में हो गया, तन्ने बताई भी नहीं। कद हो गया? या भी मैं बताऊंगी के? भूल गया सारी चीज? चीज तो मेरे सारी याद है, पर मैं गोली गाली ला के दे तो दिया था तने। बतानी तो चाहिए मेरे ती कम से कम तने। इस बार उल्टी लाग गई थी। तो फिर लाग गई तो पड़ा रहेगा। हैं? अरे सौ बात की या बात सै, मन्ने ना करना ब्याह ब्यूह। हैं, हैं, हैं? के मतलब? मतलब यो है, मन्ने तो यूज करनी थी, कर ली। आगी समझ में? आगे ना तो मेरे धोरै फोन करिए और ना मेरे तै कोई कांटेक्ट रखिए। तू बावली बात करण लाग रहा है के? मैं घरक्यां ने के जवाब दूंगी? मेरा लेखा कुछ भी जवाब दे, ये दो जोड़े हाथ, मेरा पैंडा छोड़। और देश का गुआ ढोणा उठना रखा, ना मेरा हो गया, प्रेग्नेंट सूं, के बेरा कड़े गू खांदी हांडै। के बोलण लाग रहा है सोगी, तू पागल हो गया के? इन्हें छोड़ पहला तो। और जो सो हो गया, उन्हें भूल जिए। इब जो तेरा जी करे वो कर। भूल जाऊं सोगी? चल ने। इब मैं के करूं? प्रीति। हाँ भाभी। के चल रहा है? कुछ ना, थोड़ी सी तबीयत खराब है, वो उल्टा सीधा खा लिया होगा। मन्ने भी बेरा है, खाया पिया की उल्टी कौन सी है और प्रेग्नेंट औरत की कौन सी उल्टी हो है। तू नू बता मन्ने, कड़ा काला मुंह करवा। के बोलण लाग रही है भाभी, दिमाग खराब हो गया क्या आपका? के करण लाग रही है, शर्म आवे है? हाँ माँ, शर्म तो घणी आवे है, पर मन्ने नहीं, इसने, इस तै नू पूछ, या कित काला मुंह करवा के आ रही है। अगर तेरे और तरीके तै बस ना चाले तो मेरी बेटी के ऊपर इल्जाम लगाण लागी। माँ, मन्ने चाहे काठ की दाब दिए, जे या प्रेग्नेंट नहीं हो ना, तो जो कहोगे वो सजा मंजूर है मन्ने। जाके एक बार बेशक चेकअप करवा ले। झूठ बोलती होगी ना, जान तै मार दूंगी, ध्यान रख लिए। के हो रहा है माँ? के हो रहा है? तेरी भाण के ऊपर इल्जाम लगावे सै। के हो रहा है? मैं सच्ची कहूँ हूँ, प्रीति पेट तै है। तेरा दिमाग खराब है, के बोलण लाग रही तै? ना यकीन आवे ना, मैं नू कहण लाग रही, डॉक्टर ने बुला लो और बेशक डॉक्टर की जरूरत है कोना भाभी। क्यों? भाई। बेटा। चुप माँ। के कहा? भाई। के कहा? बोलती बोल। ले ले बाबू ना चांद की राम राम। के बात होगी? बताओगी बे? तेरा मुंह तो बड़ा है नहीं हो। प्रीति, के बात है? भाई, सच्चाई का है भाभी। भाई, पहले बात तो सुन ले। बात सुन लो। अरे तन्ने म्हारा मुंह काला करा दिया, कम से कम। बाबू, देख ले, या कमी रह गई बस। बिना ब्याह थे बालकां की माँ मार दिया। एक बार बोल तो, इसने मेरी बात सुन ले। मन्ने सारा बेरा है। अक यो काम किसका है? किसका? यो आ गया। हाँ। भीतर आ, भीतर आ ना, मर ले। के करे तन्ने मेरी बेटी के ना? अरे। के करे है? मन्ने के सच्ची बोल। माँ, बस बहुत हो गया। थारी बेटी तै पूछ लियो पहला, यो पाप किसका है? मेरा भाई पर मन्ने भरोसा है। रुक जा, खड़ा हूँ मैं, डट जा। घणी सरपंच ना बने। अच्छा, मेरे भाई पे इल्जाम पे इल्जाम लागे रहेंगे और मैं चुपचाप सुनी जा। कौन इल्जाम लगावा, पूछ ले पहले। इससे पूछ ले एक बार। हाँ। बताए। जवाब दे। सुन, के मामला सही हो, बता। बाबू, यो इसे का है। हैं? बेबे। अरे। सुन गई। म्हारी इज्जत तक माटी में मिला दी तन्ने। की कह रहे हैं? झूठ बोलण लाग रही। हाथ छोड़। झूठ बोल रहा है। इस दिन खातर ले देखे थे ना घर में, इस दिन खातर। अब तू म्हारा काला मुंह कर गई। अरे हमने तेरे खातर के कोनी करया? उठ ना तू। किस किस नै मरवाओगी तू? हैं? किस किस नै मरवाओगी? मेरे एक बात कोनी समझ में आ रही, जब वो सब किमे साफ दिखण लाग रहा, वो चुपचाप खड़ा है, उसने गलती कर रखी है तो क्या? साफे तो कोनी दिखदा। मैं उस दिन कहूँ थी ना, अगर मेरे भाई ने बताया था, कोई और था जो इसने साथ लेके घूमया करता, पर मेरी बात पर उस दिन भरोसा कोनी करया ना किसे ने। मैं पुलिस बुलाऊं, रुक जा। एक बात बता दे। भाई, भाई रहने दे ना। घर की बात है, वो घर की बात है यार। एक मिनट रुक जा माँ। इसने काट के दाब दे। बाबू, वो नु का सबूत है मेरे पे। सबूत है? पार्क में दिया, वीडियो बना के ले रहा हूँ मैं, जब सारी बात कहने ला रही है। भाई। ये वो है मौसा, जिस गेल मोटरसाइकिल पे घूमे थी, मैंने बताई थी। और तम के कहो थे, मेरे भाई नै मरवाण चाली थी तू, हैं? एक मिनट में। सॉरी। बाबू। बहुत बड़ा झूठ। मार इसको और। मार दे इसको जान से। यो दिन देखना बाकी था के? इससे हमारी पढ़ा लिखा कोड बड़ी करी थी हमने। भाई, गलती हो गई। नहीं, मुंह काला करवा दिया। मार दे मनीता इसका। रही खाई। रही खाई। मनीता, छोड़ दे इसने, मार दे। जान तो मार दूंगा तन्ने मैं। के बात है? घणा छो आवे सै। उस दिन कहूँ थी, उस दिन भी इतना छो आया मेरे ऊपर। अक सब कुछ झूठ बोला है या, आज फिर छो करण लाग रहा है। यो काम थारी वजह तो होया है, जो ध्यान दे लेते ना तो आज यो नहीं होना था। तो इसने नू तो देखनी चाहिए। लग रही है। किसके ऊपर इल्जाम लगाने लग रही है यार? माँ, इसने मेरी आंखें आगे दूर कर दे। इसते पहले मैं इसका नाश कर दूं, घेटी बीच का मार दूंगा या जानते है। मर जा तू किते। माँ, माँ, माँ। मौसी, इसने किमे मत कहो। ये एकली ना मर रहा है, इसके पेट में जो जी है ना, वो भी मरेगा। मर जान दे। मौसी, मैं थारा हाथ जोड़ूं, मन्ने एक मौका दे के देखो। रही इसकी बात, इसका थामण मैं तैयार हूँ। घर की इज्जत घर में बची रहेगी। तो किसी बात करने लग रहा है अमित? सारी जिंदगी पड़ी है तेरी बे। कोई बात नहीं साहब, घर की इज्जत है, मेरी भाण का घर उजड़ेगा। मैं भाई अमित, मन्ने माफ कर दे। मन्ने उस दिन भी तेरे ऊपर इल्जाम लगवाए, मेरे से गलती होगी। और इल्जाम लगवाए? उस दिन भी झूठ बोल रही थी तू। के चल रहा था इस घर में? अरे बेटा। विक्की, मैं तन्ने कहूँ सूं, इसने किते ले जा। बाबू, गलती होगी मेरे तै। गलती तेरे तै कोनी हो रही, गलती तो सारी मेरे तै हो रही है। रुकोगे? बस विक्की, बेटा। के बात थी भाई? किमे बात कोनी थी बेबे। तो मेरा घर क्यों उजड़ेगा? बेटा, आज बता लेने दे, क्योंकि मन्ने कोनी बेरा था कि या कहानी नू मोड़ लेवेगी। बेटी, मैं तेरे भाई ने बहुत दुखी रखा करती और इससे नू कहा करती, अगर तू घर का काम ना करेगा ना, खेत का काम ना करेगा, तो तेरी बेबे ने तलाक दुआ दूंगी और इस घर में ना रखूं। माँ, मन्ने माफ कर दे बेटा। डूब के मर जाता किते जाके, शर्म आनी चाहिए थोड़ी। मेरा जी तो नू करे, मैं किसा घर में जन्म ले लिया बाबू। ठीक से माँ। डूब के तो मन्ने भी मर जाना चाहिए। हैं? ये शिक्षा है मन्ने दी। बाबू। घर में काम करे जाएगा, ठीक हो जाएगा, पर मन्ने ना बेरा था ये कहानी इतनी आगे बढ़ेगी। मतलब सारे एक ही थाली के चट्टे बट्टे हो तुम। म्हारा ही खून इसा लिकड़ेगा। वो तो होया करे ना बाबू, गिरगिट ने गिरगिट देखी रंग बदल्या ही करे। हमने दूसरी बार रंग बदल दिया तो इसने क्यों नहीं? मैं बदलूंगा रंग मनीता, मैं बदलूंगा रंग। चलो सारे इधर। भाई, भाई कित जाओगा? हम चाहे किते जावां माँ। बेटा। ना मन्ने इसी बाण की जरूरत, ना मन्ने इसे माँ बाप की जरूरत। भाई, गलती मन्ने कर रखी। पैर पकड़ूं बेटा, मन्ने छोड़ के ना जाइए। किस उसते जागा? तने कदे अपनी लुगाई समझी हूँ मैं? हैं? कदे मेरी बात सुनी है ध्यान तै बैठ के? अक तेरी लुगाई तेरे ते के कहना चाहूँ है? हमेशा खाऊं पाड़ू, क्यां तै किमे खोट कर रख्या था मन्ने? और सुन, तलाक लेने का घणा शौक है ना माँ, इब ले लिए। भाभी, भाभी, किते कोनी जाना बेटी ना। बेबे ना। तेरा हाथ जोड़ूं, किते ना जा। सारे के सारे एक घर में इतना षड्यंत्र रचण लाग रहे थे। अरे कम तै कम न्यू तो देख लेते, मेरा भाई बिना माँ बापां का है, मन्नै क्यूकर पाल्या यो, तमनै न्यू भी बेरा है के? अर ब्याह तै पहले तो वचन दिया था ना तमनै, अब माँ बाप बण के रवांगे, रह लिए तम ए। अरे माँ बाप तो दूर की बात है, तम एक अच्छे इंसान ए कोनी बण पाए। ठीक है, हो गया। देख, मेरी आंख्यां में पत्थर पड़ रहा था। हो सके तो बढ़िया मन्नै माफ कर दे, मैं हाथ जोड़ूं। बाबू, देख, ठीक है, जो भी है, पर हाथ ना जोड़ो। म्हारे माँ बाप नै ये संस्कार कोनी दे राखे। बेरा ना म्हारा किसा दिमाग हो गया। चल बेटा। एक काम कर ले, अच्छी बात है कि प्रीति का हाथ इसके हाथ में दे दे, घर की इज्जत अपने घरां ए रह जाएगी। अर हमने म्हारे पापां का प्रायश्चित करने का मौका मिल जाए। बाबू, उरै संस्कारां का बेरा पाट्या करै। सब कुछ गलत होने के बाद भी दोनों भाण भाई ये ठीक करण लाग रहे हैं। इज्जत तो कौन सा की खराब हो, वो तो जाणी ए है। अरे भाई, मैं मान गई, माँ बाप नै अच्छे संस्कार दे राखे हैं, आज तन्नै मेरी इज्जत बचा ली। मन्नै बेबे, मेरी बेबे का घर दिखा था, उजाड़ना कोनी था यो, बसाणा था।